સુરતના આઠવા પોલીસ મથક હદમાં શ્રીજીની મૂર્તિ વિક્રેતાની દુકાને શ્રીજીની મૂર્તિ ખંડિત કરવાના મામલે દિવસ બાદ અઠવા પોલીસે ફરિયાદ નોંધી બે મહિલાની ધરપકડ કરી સુરતના અઠવા પોલીસ મથકની હદમાં ગત સત્તરમી ઓગસ્ટના રોજ એની બેન હોલ ની બાજુમાં શ્વેતા એપાર્ટમેન્ટમાં ગણપતિની મૂર્તિઓ વેચવાનો ધંધો કરનારની દુકાનમાં બે નાના બાળકો સાથે જઈ મૂર્તિઓ ખંડિત કરવાના મામલે લાલગેટ પોલીસ મથક વિસ્તારમાં બનેલી ઘટના બાદ અઠવા પોલીસ મથકે જઈ દુકાનદારે ફરિયાદ નોંધાવતા અઠવા પોલીસે બે મહિલાઓ લાઇલા સલીમ શેખ અને રૂબીના ઇરફાન પઠાણની અટકાયત કરી ધાર્મિક લાગણી દુભાવવા મામલે ધરપકડ કરી હતી સુરત સુધી મેં અઠવા પોલીસ સ્ટેશન હાથ મેં સોની ફલિયા કે પાસમે એક गणपति की मूर्तियाँ बेचने के लिए एक दुकान लगाई हुई थी रायबुल भाई हीरा लाल खलासी नाम के व्यक्ति हैं इनकी शॉप थी और ये इनकी एक दूसरी शॉप भी दूसरी जगह थी तो दिन में वो शॉप को खाली छोड़ के और दूसरी जगह पे अपनी दूसरी शॉप पे गणपति दिखाने के लिए चले गए मीन वाहिल दो लेडीज जिसमें एक का नाम लाइला सलीम शेख है ये तीस साल की है और ये चौक बाज़ार किला के पास फुटपाथ पे रहती है और दूसरी रूबीना इरफान पठान ये करीब बीस साल की है और ये भी कमाल गली सूरत में फुटपाथ पे रहती है ये दोनों के हस्बैंड जो हैं उनके साथ नहीं रह रही हैं ये फुटपाथ पे रह रही हैं और ये दोनों और इनके साथ दो छोटे बच्चे वो राहुल भाई की दुकान में घुसे और वहाँ पे गणपति की मूर्तियाँ थी उनके साथ में करीब दस से ज़्यादा गणपति की मूर्तियाँ थी उनके किसी के हाथ उंगली इस तरह से तोड़े गए और करीब साठ हज़ार का नुकसान दुकान में किया गया तो इस संबंध में फरियाद मिलने पर अठवा पुलिस स्टेशन में आई की कलम टू नाइन्टी 4, थ्री ट्वेंटी नाइन फोर और फिफ्टी फोर के तहत एफआईआर दर्ज की गई है और दोनों महिलाएं हैं उनको अभी पुलिस स्टेशन में मिले